सुभानी आहे। मां कक्षा पहली में पढ़ंदो आहियां। अॼु मां तव्हांखे सिंधी कविता ॿुधाईंदमि। हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, हिकिड़ी हुई बानी, ननांग जी हुई नानी, ननांग जी हुई नानी, सॾेॾर जी हुई ॾाॾी, सॾेॾर जी हुई ॾाॾी, सकुते जी हुई काकी, सकुते जी हुई काकी, ऐं चीते जी हुई चाची, ऐं चीते जी हुई चाची, सभोरे जी हुई भेण, सभोरे जी हुई भेण, ऐं सए जी हुई सेण, ऐं सए जी हुई सेण, पोपट जी हुई पुफी, ऐं पोपट जी हुई पुफी, ऐं माकोड़े जी मासी, ऐं माकोड़े जी मासी, ऐं हुई सिड़न जी ससु, ऐं हुई सिड़न जी ससु, के हले न कंहिंजो वसु, के हले न कंहिंजो वसु। हिकड़ानी हुई सिहारी, हिकड़ानी